का हो आइल तारा चारो दिन नइखे भइले आ निकाल के खाना खाए लगलू। आय ई बोला ना ये तारा गर्मी घर से में होत मरतानी, ऊपर से रहे। भूख से मरतानी। एगो दुख रही तो एगो दुख बाटे। बताओ हमरा भी चार चार पांच पांच गो दुख बाटे। मन अनसाइल बाटे, मन किटकिटा जाता, एकदम से किटकिटा के रह जाता मन हमार। मन करता को पोइती खूब निमन से खाना तनी खोई। कन्या का कर। अरे खुश रह, भगवान तारा के बनैले रहस। जैसे आइल बा वैसे फरा फूला, पान के पतई निहन पसर, बेल के फूल निहन खिल। कनी नु भूख पेस नहीं खेल लागल ना मम्मी जी। हाँ तो जाए तो लगल कथा वार्ता हो जाई तो खइया पिया। अब खाए पे कोनो तारा के कनी जे 1.5 महीना के बाद सोचनी जे हाड़ी छुआ दे। अभी करतहर आदमी बोला ही बा खाना बनाए वाला, तो का झूठो के बनैबू आइती करबू। वही के चलते सोचनी न त 1.5 महीना हो जाए तब हाड़ी छुआ दे, तो अपन खइया पिया। आ देखो जौन भूख प्यास लागी तो हमारा ले कहिया, तो हमारा ले लाज लागी तो गोतनी बाईजा, गोतनी कहियो बहिने दाखिल नु बाईजा। आय ले जेबू ना ना। ना मम्मी जी, ला जाए के का बाटे, अपने घर दुआर बात है। अब का सोचा तारू? कुछ ना सोचा तो माई बाबू के बारे में छोड़ के आइल बड़ू तो एक कने बहुत बेचे नतरो और नतरो रो। अब तो झूठो के देह खराब होई, कपार में दर्द हो जाई। जना लो सब कोई अपना माई बाबू के एक दिन ना एक दिन छोड़ के अइबे नु करेला। हमनियो को छोड़ के अइले ही न बनी जा। बोला आई का करबू? सब के उतना लागला हमनियो के किचन कने बा। किचन में कौन अभी तारा काम लागू है? मम्मी जी घर में के जवन जगह बाटे उ जानल जरूरी बा नु। कौन चीज काने बा, कौन चीज काने बा। अरे जब खाना बनावे के होई तब जान जेबू। अब किचन का घर में से अपना निकलबू नु सीधे तकबू तो किचन लौक जाई। ढेर दूर नहीं खे जाए के हे तो अभी तारा लेकिन खाना वाना थोड़े ना बना के अभी चूहानी में जइबो मत करियो। जइबू नु त पाप लागी। काहे से अभी 1.5 महीना नु हाड़ी ना छोले रब तो कैसे खाना बनैबू आ कैसे कुल बर्तन सर्तन छुआबू। कहबू त मां पियास वस लागी त हमके मांग के लिया के दे देब जे तारा के। मम्मी का हो आज हम मुना बचाची कहत तनी कि ई ना बुझाइल कि तनी खाजा का सारा उनका घरवा पहुंचवा दे। ना लेके गोली से लेके देवे खातिर हां अच्छा रुका पहुंचवा दे तनी। कहा तनी हई देख आइली 2 दिन में करो इथी ओखरा गल त कहां पे किचन हम हमरो कहानी डाल छुआई जा। हे दादा अभी हमनी के गोतनी बानी जा। आ 1.5 महीना हाड़ी छुआवे के दियई। अभी ये 1.5 महीना तक चुपचाप पहले बनावल हमनी के हाथ के खाए कर बाद में खियई हा। हाँ उहे ना चलो हो जरा भूख प्यास लेकिन लगल बोलिया पानी उनी पे भूलिया ही माय की याद आवता का कनिया ना सूत जा। नींद नहीं लागत तारा सूत जाई जे का भाई सुत जात लोग। गर्मी लगता है। अच्छा नहीं आई तो चालू कर दिया जाए कूलर। चलो चला जाओ चला। ए दीदी जी बोला के का बनैले बा, का बनैले बनी जा। दादा देख ऐसा ही लइका बियाह शादी के घर में ना एकदम अलबत हो जाला। कावन ची खीर पूरी तीता कुछ नहीं के बनल। तीता अच्छा खीर पूरी तरकारी पसंद ना बात का? नहीं के बनल का ना पूछो तनी। हाँ सब्जी चावल बनल बगे तब ना तो खैलन बैगन आलू के सब्जी बोरो डाल के आ चावल बनल बा। केहू चावलो खाला केहू जवने खाला जवने के बहु अमेन बात पूरी उड़ी के खाता। बियाह शादी में थाकल रहेला आदमी तो यही के चलते चावलो बन गइल। काहे कनिया भूख लागल बा का? ना दीदी जी बस असही पूछनी हनु कि बनल बा कि ना। भूख लागी तो कहम ना रे सबे से। सब का कही ह आइयो सोचा आ किचन उचन के नहीं जाए के नहीं खे। आ मेन बात बना कि तारा हाड़ी नहीं खे छुए के ना कल चलावे कभी 1.5 महीना तक कुल अभी हमनी के बाने जा करे खातिर। मैं खेलवड़िया खाली आवत ऐसा ना खाली पूछत ऐसा लेकिन कोनो नहीं किसन कहत नु कि एक जगह पानी या 4 गो मिठाई या चाहे हाथनी भात तरकारी लेके मन तो उतना किसी आइल बा का कथी कोई ले मीठा मीठा खा खा के कनी कुछन मन भइल बा। अब पूछ लेले बानी अब जातानी भले खाना खा ले पेटो भर जाई या कोई जना बोना करे लिया के तनी सब कटोरा में चाहे थाटिया में ये जो खा लेता। अरे बाप रे बाप कितना ही चटक तरकारी बनल बाटे बतावा त। ऐसन तरकारी खैला बिना त मन एकदम लबलबाई रहल बुझात रह नतिया के कितना निक लगत है दादा। यही से तो पूछत रहनी हम
कहाँ बाटे किचन कने बाटे किचन नथिया हमरा के डिस्टर्ब करता नथिया पहले हटावा नथिया उतार के बड़का बड़का कवर खाइम उठा के थरिया इन्हें रख देता नहीं इतना तबाइसन के जन तक रख ले बा है बतावा हम मतरियो हमरा दिमाग खराब क के रखले बिया एकदम में आय दादा रे दादा ई के ह अब ना तना तृप्त भइल हो खाली पूछत ऐसन खइबू कनियावा भूख लागल नहीं केनु कनियावा एक बार नहीं किसन का खेलावड़िया नु कि हां ले जाके तनी अपना मन से दे दी नीमक लन दे हां का हो आइल तारा 4 दिन नइखे भइले आ निकाल के खाना खाए लगलू आय ई बोला ना ये तारा घरवा में होत रहे बोलिया में जाब लागल का आ मार लील रहल बड़ू हैं गुट गुट त लीला जाता टुए ठीक है कहल गइल बा पतर के मौगी होड़िया सोखे जने हिसाब भइल बटे आई हो दादा हमरा घर के उ खइलो चाहे ना खइलो से ई मेहरानू पहले ही खा लिहली नैहर में ये कुल करत रहलू हु दीदी जी भूख लाग रहल है इसे खा लेनी है हां त काहे पूछे गइन के भौजी खाना खइबू हो त ना दीदी जी हमरा के भूख नहीं खे अभी लागल हम कहम तब कहां से खाना कहां से लेके आइलू आ केकरा से मांगलू हो आ कौन खेलोड़े लन के देली सर अपना से निकाल के खैनी है लो हे भगवान हमनी दोनों माई बेटी बतियावत जाके जाए दे माई ये सबसे छोटा की लाडली तार पतो है त 7 महीने तक ले हानि मत छुआई है तब तो तू अपना ही छू ले हलू हां घरवा के बिलावा ही ना चाहता लू वो से भी खाली पूछत नहीं जा लेकिन एको बार नहीं कि कहत के हो निकाल के दे दी लाजे लाजे नु कहत रहनी ना खाई बताई जा अच्छा ये बताओ लाजे ले हमरो से लजात रहू अपने मर्दों से लजात रहलू हैं हमरा से ना कम से कम बबुआस तक कहे के चाहत रहे कि हां हम खाना खाइम कह दी कोई के लान के देवे खाती एकरा में खाए में लजाएला कैसन बाटे हैं हम ही ना जननी हमनियो तो गई रही ना नजर कनिया बना रही कैसे ही जाके ढुक गई रही ये बताओ तानी रुका ना माई से तुरंत ही कहता नहीं कि नहीं कबे से सरफ खोलतिया के सरफ के डिब्बा कहाँ हटे आ लान के बक्सा पर रख देले थी लान के ड्रम पर रख देले बड़ी जा मत कहीं ना बुच्ची जी काहे खाती कहत नहीं काहे ना कहम हो मत कहीं जा काहे ना कहम तार आजे के तो आज गइले अथी खाना अभी खइलू कहियो गइले कुछ चुरा ले हबू को तरह पर कोई विश्वास कइले बा अबे हैं जब खाना चुरा ले हलो तो कहा ना कि ना चुरा ले बू रुक माई से तुरंत ही अलमारी में ताला मारवाओ था निकी ना रुक हे भगवान हम तो सोचनी अच्छा तुरई लोग नहीं कि जायदा हो तेरे नंदी आज गोतिनिया ससुई ना देखे सब गोद दिखा ले काज निकाल दे चैप्टर ये ढेर ये ने उन्हें ढेर तो बनते ज्यादा अब तो देखे के लोग देख ही ले बा अब पहले खाई ले तो ओकरा बादे कुछ करब बताओ कबे से कहाँ बनी बड़की दीदी कोनो सरो सरा करे के होता तो बुझात नहीं कि अकेले आदमी का करो का ना यहाँ के दिन भर बिजी रहत नहीं वहाँ के बानी बुची जी पुनः बुची जी तुहों के दिन भर दुआरे पर रहत नहीं कुल चाचा चाची से कुल बतिया कर ऐसे होइसे कुल आपी सापी देखावे में बिजी रहत नहीं आए सांझ हो गइल का बनी का ना बनी बड़की दीदी ने बताई काहे हम के तो गर्जीवन होई के बानी मछलो आई दीदी बड़ी थाक तो गोई नहीं हो करत थगोनी न हां त का कही उतना का बियाह शादी के दिन में तो का कइल जाई करे तो पर करी न थाकल बानी तो कोनो बात नहीं खे देवरानी गोड़ तो दबई है न आ ये दीदी उ मता सारा करम सब कोई है ना कि खूब लगाई हमरा के बिठा के लेकिन नहीं के सुन जान तड़ू गोई रही न त कहते कनिवा न ए दीदी किचन केने बा अरे उ हमरा पूछता के चालू पुर्जा बिया खाए बनावे खातिर हम कनी कि ना हमनी घर में उ ना चलेला 7 महीना के बाद हाड़ी छुआवल जाला चालू पुर्जा बिया लेकिन हमरा लागता कि काम करता बिया आ ये दीदी अभी 2 दिन आइला बोल अभी देखम आजो कहीं उतना उतर आए लगनी करे का तभी हमनी के 2 दिन बन जे काफी उ का करी हन उ जब करे कोई तब देखम दादा इसके कैसे अभी करे के नहीं के नु ना हो अभी एक दिन के आइला में का अभी के भीतर के मन जाना तड़ ऊपर से का एथु करे के बबुए पहला ही ना कहल जाला देख जैसन संस्कार में रहबो वैसने संस्कार मान ल के अच्छा जैसन
जैसा रहन सहन में रहेला आदमी वैसे ही न ढल जाला। हाँ काहे ना जब हमने के दोनों आदमी बढ़िया से बनी जाते ना ढल जाई हैं। ढल जी हन आ कोनो जरूरी ना हती कि पांचों उंगली बरोबर है बेटा का करियो तो घींच के मम्मी चलावे के हाँ चले तो के उहे बात बा गलती करी वजह समझा दिहल जाई छोट गोतिनी बिया तो समझावले ना जरूरी बउए। खाजा खजुले लड्डू बटा दिन दीदी को हाँ कुल बटा गुले एक आदमी घर मम्मी जी नहीं खिलौना लोकनी सवेरे से हमारे से भेंटे ना हटे। अरे एक आदमी घर छूटल रहे तो कहत रही लोग हंसत रही लोग मुन्ना बचाची घर आवा तो कहमी मम्मी जी ना तो कहते कि लड़कियन के भेजले रहे ना क्वेश्चन में को ना तो फिर का जाने लेके कोई लोग आ बुच्ची जी बाई न ई एने ओने घुमही में परेशान रहत या ना तो भौजाई में परेशान। अरे नया नया भौजाई जे मिलल बानी हम तो घुमही में परेशान बनिए तोहन लोग बस कुचन ढिलही में परेशान बाड़ू जा। हैं ई बतावा जा तुनो गोतनी ए जिगवा बाड़ू जा आ किचन में एगो मार लपा मार खा रहल बिया के बिलाई आई रबिया का आही हो रामा बिलैया के दूधवा पिया दिहनी बिलाई रहे एक बन बिलार रहे। तो मम्मी ला तोरा बाहर के ना भगावेला जी बुची। हाँ भगावे से भागी हिठिया तो ठिया कौन मम्मी ला के इठ में खानी बैठा रही है ना आदमी लेकिन भागी ना ये बुची कब कब बुझवल बुझाई ना नु त खिस बरेला कावन ची मने ई का बुझवल बुझावा तनी सही सही छोटकी भौजी माई कहाँ बिया छोटा की भौजी आई हो रामा आ वो किचन में ढुक रहल है जी जाके हमार किचन में से निकाल के खाना हमार खा रहल बे मईबा कहले से कि जो सरफिया लेके आओ आ सरफिया लेवे हम गई पे कहनी आ चला से देखा तो इंत आही दादा लो मार चुनरा चुनरी मैं एकदम सत्यानाश कर देले से पूजा पाठ में वो पहन के ओढ़ के बैठ सकती है। आई हो रामा ई त दुआर पर पंडित बोलावत आदमी के भगावे के पड़ जाई जाती जब चल जाई कुल ही आई बताव कहत गोई रनी हम त किचन पूछत रहलिए कहते किचन केने बा त मम्मियो जी ले का जाने पूछले हिया कि ना पूछले हम नहीं ए बुची जी यहाँ के किचना पूछला सियानु तो सरफ के बुल्ला लेखा फूल गईनी कि अब तो कनिया काम में करी हमनी का आराम मिली तब खाए ही खाता ना पूछत होई। ठीक है बा आराम से बैठा रह जा दुना गोतनी हमारे भाषण ढीला जा अब तक खाइए ले बिया निकाल के जब हारी छू ले तो ये 7 महीना का बरकावा का बराई है ना कुछ ना बरावा वरावा कुछ ना होई मम्मी जी आवत नहीं त कहाई कि जब खा ली हलू खानी करनी का हवा चल गइल बे एकरा खिस बता मैया त ना कि का बतलावे ला। हां ए बुची झपिलैनी हिना जी अब त घर के बेटी बानी का झपलाई हो नहीं नहीं कनिया के जन तड़ाके मानी कि का है तो वो त अपन ससुर जाके रुआ बझार तब हमर कमर रह जाई जतिया ना जी नहीं नहीं भी अब बोललो ठीक नहीं है कुछ बोल दी अतना से बोल दी हैं तो अधिया ना। समझ के जाए 3 गो भाई के भैया एगो 3 गो भाई के एगो बहिनी बानी ऐसन बात नहीं है कि केहू बोल दे ना दादा आजकल तो अपने मुंह चुपचाप करा के रखे रहे के बाटे एता जनता ही बड़ू आजकल के बेटी पतो हो जाए ये बुची जी हल्ला मत करी देखी मम्मी जी आवत ना त कहा अभी हित ना त बउए केहू सुनी त का कही अपन इज्जत अपने छिपैले में बाना त गोतिया पटीदार नु ताना मारी सुन के केहनी के पूजो पाठ धर्म के कोनो नाश क देतैसन तब का पूजा पाठ के बात कहतलू जब चबाइए लेला से ढकेलिए लेला से त अच्छा पाठ का हमरा घर आ गई अहन अहे बूढ़ी त खुदे हिसाब करी है जाय दी माइले ना नु करी अभी ना हमने के माई से कहले बतार का नाम बाटे हम मैया से बतिया छिपा ली आ पूजा पाठ करवा दी अरे ना हम सत्यानाश कराई धीरे से कह दे ना जी बुची धीरे से हम इस घर के बारे में जानता नहीं ना तो न कहने ओने होला तो तुरंत सांप आंगन में लोटे लागल सने। अरे ना जी बुची हम ई बात नहीं की कहत आपो उल्टे सोच ले तनी हम कहतनी कि ना मम्मी जी ले कहाई हाथ ना छुपा लिए ई खाली है ना बतावल ना जाई जाई बोला के ले आई जीव ना कना पा के धद ले गई बस आई दीदी कार के हम तो एने ओने चलियो जाई तू निगरानी करत रही है देखिए कि कुछ चोरा के लागत कि किचन में तले मारे के पड़ी त कुल नस आ किचन में ताला नहीं के मारे के अब करवावे के बा खाए पानी बुझाइल आ चला काम देख हितना ता हातना बा खाए बनावे के बउए अब सोचत रही है बूढ़ी जवन करे कही तवन करी हन हम तो पागल हो नहीं दादा नया नया बिया आज वे काट के खाती है। हां काल से का करी अभी आज लक्षण अपन दिखा दी हलस सुनतड़ हो चंपा। हां अरे तू लाओ खाए का दुपर खाई हो खाना खाई हाँ तार नाम ददन चंपा ठीक बनो चंपा हाँ ठीक है बा जाने जरा कहीं कहीं है कि
कौन है ना लावा खाए दू अजी एगो बात जानता नहीं, कैसन बात। हजार भवही आज पे छोटा के नो हाँ वो अपने से घुस के किचन में काट के चुरा के खात रहे खाना बताई तब का पूनम बुच्ची कहता नहीं। भवही है हाँ ना भगल माने नया अरे नया हाँ ये जी। कर है पानी के। दीदी से पूछत किचन के ने बा हाँ जाके काट के खात रही तिली पूनम बुच्ची पकड़ ले बानी ओकरा के कहत नहीं तिन माइल हाला करम कम कथा बरता ना कहवा दे पूनम भी हाँ दादा तो बहुत झंझट अरे पूजा ना पाठ भई रे हैं बड़ा बूढ़ी उतराई रही का छोटो की पोतो देखो छोटो की पोतो के अरे तारा की जे हो कोना खर खरनान क्या बताई सरे और लले समाइल गा रहा है ओकरा पर भूख लगा तो कहलस काहे ना कि भूख लगा दोसर व्यवस्था कर दीजिए ओकरा के हैं कई दिन तुमको इज्जत ना चल जाई मांग दिन खाए के तो कैसे ही नैहर में मतरिया ई बात जानी नो तो और बबाल फैला देखिए तू के देख ली है मत माई माई एको कर मत नून लगा के ना छोड़ी हां माई के तो उनका के जानी हमनी पता था ना चढ़ बटल तू के भाई को ना खेत के मुरई बड़ी जी वो का वजह तो प्रधानमंत्री है कि उनका के छोड़ दिए माई जा आ पंडित जी दुआर पागल बाड़न पंडित जी की बोला दिहल बाप कौन मुंह देखल जी का कहल जी कौन बहाना कहल जी तोरा माई जाना सारा जानी हम का जानी हम आ छोटा का कहीं के जाके सुतल बा ने खेत खरियान पंडित सब का कहम कि माने आइल बिया भवहिया तो खा लसी पूजा से पहले ये हम कहे जाई कहे के बजे कहो पंडित के बेलाओ बोलो या तो नहीं कह रहा उसके मैंने खा लसिया हम ना रही जी हम कल पर बर्तन दो तरह बढ़ के दीदी को खाजा का सरन देवे आमा जी तो कबे को गोल डेरा पर ओ टोला देवे खाती सुबह रही के निकल बानी ओकरा घूमे से फुर्सत नहीं खे लेकिन एने कने आइल बिया त अपन बहिजे रहला समझावला बुझावला कैसे खाना बना के कैसे खाए के कैसे पूजा करे के तो ओकरा समझ नहीं खे करो समन मानी अपना मन के जब कुछ हो जिनो तब घूमत रहे ओझा भी या मुनि भी घूमत रहा सोचा कहे जहान फिगुनी कहे जहान कि डॉक्टर कहे जहान तो उहे जानी हां हवानी का कहे के बा हमनी तो सब गोतिया पट्टीदार हनी जी हम तो निमन करम तब आ खराब करत गोतनी ऐसे ही खराब होली तो गोतिया पट्टीदार अभी नहीं खी जानो ये चीज हम लोग जाई तो जाई रे तोप लगा दी लगावते का नहीं तोप लगाई ओकरा में तोप लगा क्या लोकता जाके पहले बात भाई देखी हम नहा के धोआ लेतनी अब आ खा लेतनी हमरो के बर विदाई कर दी सरवान जी हाँ चला तनी अच्छा रुक अरे सब बीतल अब का झूठो के रहला में अभी रह जाई आज भर रही का जाई रे चली तन टूलो अब नहा लियल जाओ आ खाना उना खा ले जाओ सर तो सर नहा के खाना दुकर खा लिया जाओ बच्चा पूजा पाठ हो इतना जेती छोड़ हाजी, जाता का करब सुन तनी हम तो कहते हैं और 2 दिन लोग राखी जी जाके पागल हो पूजा हो तो ना हो जाने क्या खातिर पूजा नहीं के होत नु का करब तनी कुछ ना ठीक है चल तब तैयार रखी चली इहो चली। ठीक है कह हां चलम जी सड़वाइन रहू आना जी हम ना जाए कहता नहीं हो दिया तो लुंगी में दिया तो लुंगी दे लेकर जावे जी हां थोड़ी मिठाई बांध दे हां मिठाई बांध दिनु हां लुंगी मिठाई को बांध पहले बांध जल्दी चलो बांध दे मिठाई केतना कनेउआ बढ़िया बिया ये दादा ये कहाला देखो त घर के अपना काम करता न बिया हो तबे नु आए ओकर घर में बैठल निक ने के लागत पड्डू के पूछते मम्मी जी किचन कहां में बहानी डाल छुए खातिर अभी हम छोय में अपना पतोय के 7 महीना बरकाई ओकरा बाद में छुआई बहले पतो ले खिसिया जा काहे कुछ करी हन जा ओके हमरा मतलब नहीं खे आइए दादा का काट देला से दादा होय देखो काट न दे मम्मी जी का हो मम्मी जी का तब मिठाई उठाई कुल बटा गुल ना अस्थिर हो गनी नु हाँ अस्थिर हो नहीं बोला तू आ कनी पूजा पाठ के बारे में का सोची में का है पंडित जी के बोलबा कथा सुन होइबे न करी अच्छा संजिया से कहवाई ना हाँ सोचनी ता गाना में भी मान गाना ली कि- इथी कर ले हाँ खैले पियले मान ली कि निज उठे कपड़ा उपड़ा सब कुछ पहनले कैले बिया आ वही पर कहवाइए दे हम हाँ तो कनी ते कनी नहा धोआ के जौन कपड़ा पहन के आई रहू खोल के आ दोसर पहन लिया तर तैयारी हो जाई हा आ 2 थरिया खा ली ह ई का कहत हो माने कहत नहीं कि यही खातिर नु कि मान ली कि पेन ओढ़ के निज उठे रही आ 4 थरिया खा ली पगलाइल बड़ ई का कहत हो पागल आइल बनी हम वो किचन काहे खातिर पूछत रहलिए जी
आहो कहत किचन काहे कते पूछत ले ऐसे पूछत ल का जाने नैहर के अपन कोइले धइले होई तो देखा जे कोइले धइले रहेला न तो अपन बैठेला ना निक ना ओकरा लागला सोचेला कुछ ना कुछ करत रही ना ये दादा वो किचन में बैठ के भर थरिया लेके खैले बिया चभले बिया सब्जी चावल। आई मैया मने लागत हमनी के झूठ बोलता नहीं। झूठ बोलता हो हाँ झूठ बोलता नहीं ऐसे झूठ बोलता नहीं कि बेटिए आपके हमारा ले कहले बाड़ी ई एगो सोचली अब बेटियो आपका झूठ हो गईली। ए मैया ई का हो आगुल दलीदरे घर के का हो बताई आज पूनम बुची ना कहले रहती ना देखले रहती तो कुल धर्म ना से नु कैले रहली है जी। हाँ एको ने वही कैसन है आगुल हमनी के घर में कैसा ना कहतनी पंडित जी के कह दी कि पूजा ओ काल होई आ का पूजा होई आ चुपचाप हो केओ ना मोले जाई पंडित जी के कहे आ पूछियन त काहे हो फलाना वो काहे ना हो तो का कहम तो पतो ये खा ले बिया खा ले बिया चाहे कुछ कर ले बिया अब ओकरा के यहाँ पे समझाई बा पूजा पाठ के बार कैंसिल करी हित ना त काल ले चल जाता ओकरा ले काल हाड़ी छुआवे के बा बैठ के खाए के सब महीना ना दिया हुरे के बेरी हुर ले ई आ करी ना इहो बात ठीक है कहत हमर तो समझे में नहीं खा हमनी के घर में ऐसे तो केओ ना पतो ही कइले ले ना तू ही कइले लू ना बड़ा किए कइले रहले मझिली आ ना बुचिया मन के उजे गोरे तो बुचियो ना अपना ससुर ऐसे कइले काहे हम उतर रही त हाथ करके अपना सास ले बिना पूछले जचले कोनो काम ना करत रहे अपना मन के का होई हो मन के कि हउ एक दिना के अभी 2 दिना के 2 दिना का यही बेरा आई ले यही बेरा खा ली हलस ये इतना सोचत नहीं कि ओकर कातना हिम्मत बा कहां भी कहां बा घर में बैठल होई बोलाई का ए जी कह ना आ बोला के ओकरा के इथि करी जलीला गाड़ी देले पति है तो कही तो आवते तो बूढ़ी हमरा के हमारा के का बा हम तो बहिया घिच के ले जब गलती कइले बई त हमारा डराए के नहीं खे बहिया घिच के आ लेके आवे के बउए ऐसा थोड़े ना बात बउए हम मजलियो ले पूछ ले मजली का जी मम्मी जी बोली का बेऊ हो के अकनिया ना हां खाओ का सुतल बिया का करे बोलाओ करा के बोलाओ त तनी बोलाओ करा के देखो कर पूछी नहीं हले ओकर माई आ भाई भौजाई ऐसे ही सिखैले रहे नींद मारत होई अब खा लेली पेट हो गेल भारी त नींद त मरबे न करे दीदी जे खटा त ओकर पसीना टाइट भइल बा गर्मी में और औरत भाई उतरा रही कि छोटकी पतोहिया छोटकी पतोहिया छोटकी पतोहिया खूब मान आदर करी छोटकी पतोहिया तो उतराई रहनी छोटकी छोटकी कने आवा हो जाना तनी घर में बोला ले जा पेट हो गइल बा भारी चुपचाप सुतल बाड़ी निस्सा सुतल मारत त जातनी नो जातनी तब उनकर गत करतनी ओ का सोचताई त बुढ़ी हम कुछ करब बुढ़े बोली ना ना नो चरबेनी त ओकर माई बाबू का सिखा के भेज चिल्लातन तो करना केनो सुनात रुक हम ना केने बाड़ू हो सुनाई कतना मर छन छन नहीं धइले बाजी चल देख छनछनाई ना धरी हमारे पता से तो बोलत चले के आई हो बाड़ू हो ए सुबेदार के धियारी नहीं के सुनात का करत ढेर नींद आवत का है ना तो हे बैठा हे बैठा तेरा लाज शरम ना लगला हो तेरा से पूछनी ना खइबू कनी तो कहत ना कनी पियबू पानी त ना तो ई कनी कनिया अरे सुते के मन करता सुत ल अजी तो ओकर तो कुछ ना बोलू हो अजी मम्मी जी देख ली आई काहे ना पूछने खइला के मारे लिपस्टिक देख दीदी ली सुनी ना ए मम्मी जी काहे ना पूछने के कने शरबत पियबू ई बते पूछ ले रहती खाए के पिए नहीं सुते के पूछने है ती ना पूछे के शरबत पियबू का करते रे तेरा बाप भाई के बुलाई तो कहले रह तू मान ला कि रस पानी दिया गो रही कम से कम धारा में तो नाच ना भई रही तो पंडित जी को कह देले बन जाए आवे खातिर आ पंडित जी दुआर पे आके चिल्ला तड़न अब का करबो ई के न तकतड़ हो करना कि सुनाते नहीं खे कान से सुनाता का लाज लागता मम्मी जी अब ना खाए अब तो खा ले लो तो अब का खइबो काल से नो चला इतिहारी और डलिया छुआ इति कर तब तारा बुझाई जाना लू ए बेरा भर औरे सब नु कहत रहिन कि 1.5 महीना बाद छुए के बाद ए कने यो कहले जे नो की तरह खाए के नहीं खेए बरा ई बते ना सुन लो त काहे खइलू हाय अबे कबे ले खइलू अब खाई लेनी त का हो गेल मम्मी जी सब कोई झना का चल के कुल काम कर अब बर्तन धो बताई जरा सब पेटवा धोले बनी जाई बताई जाता सब कोई खाली जाके पूछता कनिया खाइबू लेकिन कोई नु नहीं किसन कात नु के हां लेके जाके त
बेसन दे दी आई हो कनिया के भूख ना लगेला ओई जगह रोवे आकावे के चक्कर में 3 दिन से हमर पेट नहीं के भरल रहे जान जाई अरे आई कैसे अरे ए तरह बोलत हो तर माई ऐसे तेरे ना कोई नहीं है हमनी के भाषा तोहनी के कहल हां अच्छा तो हनी के कल भाषा है अरे बोले के तब तो तरीका बारे बोल दो के का कोई हमर भाषा है तो हमरो मारे के इथे होगे रीति रिवाज परंपरा हो कह हाँ। दे हमारो परंपरा है धके धोटा लड़ा दी तनी लड़ाई ना अब ये मैं जाता उतार दे मैं पाकल बार फिर से करिया करवा दे अभी कह देता नहीं हम हाँ। बोलत नहीं कि से बोलत नहीं कि से काहे कौना किताब में लिखल बा कि कन्या बहुरिया ना खाली सन भूख ना लगला कन्या बहुरियन के काहे कथा बात हो जे त ना खै तू अरे लोगवा देखत है दादा हे पर कर तनी का लोगवा देखे माने कान कोतल बानी का लूज लंगड़ बानी टूटल बा हमारा थावा कि नकिया टेढ़ा बाटे कि नकिया फूटल बा का भइल बा संभारी जयमाल पर तो देश दुनिया एकर देखता बाप के ही फोन करे एकर बाप के बोलावत नहीं हमारा बाप ने कर बोलो तो सीधे टांग ले जाई हो ए मम्मी जी रौरा फोन करी रौरा टेलीफोन लगाई फरियाई इंगरा के समझाई बहुत बढ़िया करते बड़ा ना बोलते जमनी के चले जी लगा रे बढ़ के लगा एकर बाप के फोन लगाओ एकर के जौन ना एगो बात नहीं खे साथी बाप के बोला के भेजी हां वही खातिर के कर औकात बा उड़रे निका उड़र के आइल बा निका के जमन करता भाग आचे हां सही तोरा बाप ले पूछाई तो उड़हरी के काहे ऐसे काहे तार बेटी बोलत है सिखा के विदा कइल बड़ा चार समाज में तब यो कहबू नु के खाए खाती ओकरा कैसे कइले बानी हां कहना ठीक बा पूजा पाठ हो गई खातिस कहले रहते ते मम्मी जी भूख रहा फल फल दिया रही काय का जमन कर तने खाइब खाऊ खाती पाबंद लगी का हमारा पा अच्छा बोली ना चल जी बाप ने फरियाई करा लगा फरियाई ए बाप करे तेरे करबू तो जानियो जाई हा दसोर दे मा भिए तक आई जे ओई देखा हो खाए खाती हमरा के थी कइले बाइसन कबे ले अब जतनी खोजे मौरी की का धइल बटे घर में खाइम खोज खोज के